हाँ, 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 हाँ। हे सुण के भारी चोट लगी, मेरे जी के जी पे क्या बणगी। अच्छा। और मतलब कारण बेटे खाणी, आज करण की माँ बणगी, आज करण की माँ बणगी। हे सुण के भारी चोट लगी रे, सुण के भारी चोट लगी, मेरे जी के जी पे क्या बणगी। मतलब कारण बेटे खाणी, आज करण की माँ बणगी, आज करण की माँ बणगी। और प्रेमी साथियों, पहली बात मैं करण वाली राजमाता कुंती से यह बताने लगा, बिल्कुल मीठा गुरुजी, बिल्कुल मीठा। पहली बात मैं करण वाली, हे मातावाड़ा रे, हे मातावाड़ा बता जगत में, मातावाड़ा बता जगत में कौन सा फर्ज निभाया। छाती से, अरी छाती से ल्या बेटे को तन्ने री कितना दूध पिलाया। हाँ, कितना दूध पिलाया। अरी मुंह चूम्या ना प्यार करया री, मुंह चूम्या ना प्यार करया, बस एक यो लाड लडाया। मुझे दे के जन्म, मुझे दे के जन्म मारने खातर री गंगा बीच बहाया। हाँ, गंगा बीच बहाया। लिया एक सुदर ने काढ मेरे पे, एक सुदर ने काढ मेरे पे, और हर की नरम निगाह बणगी। मतलब कारण बेटे खाणी, आज करण की माँ बणगी, आज करण की माँ बणगी। ये बात है। और प्रेमी सरदारों, मेरे सरदारों, दूसरी बात मैं करण बली ये बताने लगा राजमाता कुंती को, अली शेर जी, दूसरी बात मैं करण बली ये बताने लगा कि इस बात का पता ना होने की वजह से मैंने कितने कितने बड़े दुखों का सामना किया है। करण बली दूसरी बात में राजमाता कुंती से न्यू कहने लगा कि जिस बात को आज बता रही हो, इस बात का पता यदि मुझे होता तो मैं इतने बड़े दुखों का सामना नहीं करता। मन्ने अपने से मन्ने अपने से ज्यादा जग में, अपने से ज्यादा जग में जीवन बेकार नहीं देख्या। अरे किस तरियां, अरे किस तरियां माँ कहूँ तुझे मन्ने री माँ का प्यार नहीं देख्या। हो, माँ का प्यार नहीं देख्या। हे मैं जहाँ गया अपमान हुया री, जहाँ गया अपमान हुया, आदर सत्कार नहीं देख्या। मेरी नीचे को, मेरी नीचे को, मेरी नीचे को रही नजर निगाह ठा के संसार नहीं देख्या। ठा के संसार नहीं देख्या। हे जिस इज्जत का मोल तोलना, हो जिस इज्जत का मोल तोलना, वा इज्जत बेबहा बणगी। मतलब कारण बेटे खाणी, आज करण की माँ बणगी, आज करण की माँ बणगी। बहुत अच्छे भाई। जगत के बहुत ही अच्छे कलाकार भी हैं, मेरे गुरु के समान, मान्य श्री सतपाल जी बरौला निवासी, उनका तो आशीर्वाद ही बहुत है। वो भी आशीर्वाद के रूप अपने छोटे भाई, अपने बेटे के लिए 101 रुपए से सम्मान करते। चाहूंगा गुरु जी के लिए एक बार जोरदार ताड़ी होनी चाहिए। और प्रेमी साथियों, तीसरी बात में कर्ण बलि राजमाता कुंती से यह कहने लगा कि राजमाता, चाहे तू बदले में कुछ भी मांग ले, लेकिन मैं दुर्योधन की तरफ से रणभूमि में जरूर जाऊंगा। आज बताने आई हो इस बात का कि मैं तुम्हारी माँ लगती हूँ। जब क्यों ना बनी माँ, जब दुनिया ने ठुकराया मुझे और सूत पुत्र कह के गुरु द्रोण ने धमकाया मुझे, और सूत नहीं राजांग देश का बताया मुझे, और आगे बढ़ के दुर्योधन ने छाती से लगाया मुझे। उस वक्त जब मेरी भरी सभा में बेइज्जती हो रही थी, जब क्यों नहीं बनी मेरी माँ? और प्रेमी साथियों, तीसरी बात में कर्ण बलि किस प्रकार से फटकार लगाता है राजमाता कुंती को, और क्या बता दिया भला? अरे माँ बन के हे माँ बन के तुड़वावण आई, माँ बन के तुड़वावण आई। मेल मेरे बचपन का, झूठे आंसू, अरे झूठे आंसू काढ बना री रे, पागल आज करणे का, हो पागल आज करणे का। तने यो जीवन अंधकार करया, हे यो जीवन अंधकार करया, उन चंदा करया गगन का। मर के भी, अरे मर के भी एहसान मेरे पे न रे उतरे दुर्योधन का। हाँ, उतरे दुर्योधन का। हे मिलके दगा करण वालों की, मिलके दगा करण वालों की, हर दरगाह में रूह शाह बनगी। ओ मतलब कारण बेटे खानी आज करण की, ओ माँ बनगी, हो आज करण की माँ बनगी। और प्रेमी साथियों, आज इस भरी सभा में एक से एक अच्छा श्रोता यहां पर मौजूद है। लास्ट की कली में जब राजमाता कुंती को कर्ण के पास भेजा था तो एक बात और बताई थी टीटू भाई, एक एक लाइन सुनने लायक है। जब उस श्री कृष्ण भगवान ने राजमाता कुंती को कर्ण के पास भेजा था तो एक बात और कही थी कि यदि सारी बात बताने के बाद भी कर्ण बलि तुम्हारी बात को मानने से इंकार कर दे तो एक ही रास्ता है अपने पांचों पुत्रों को बचाने का। क्या बता दिया कि कर्ण दानी नहीं, महादानी है। पांच बाण जो उसके प्राणों की रक्षा करते हैं, उनको दान में मांग लेना। अब तो प्रेमी साथियों, श्री कृष्ण जी के बताए अनुसार वो राजमाता कुंती कर्ण के जो पांच बाण उसके प्राणों की रक्षा करते हैं, उनको दान में मांग लेती है। प्रेमी सरदारों, जैसे ही कर्ण बलि पांच बाण जो दान में देता, बिल्कुल टूट जाता। और लास्ट की कली में भला क्या बता दिया? हे इतने दिन के, हे इतने दिन के बाद मेरे पे, इतने दिन के बाद मेरे पे दान मांगने है आई है। जिन बाणों का गर्व मुझे वो तू बान मांगने ए आई है, बान मांगने आई है। जब छह बेटे, प्रेमी सरदारों, जोरदार ताड़ियों से चाहूंगा। वैसे तो राजमाता कुंती अपने छह बेटे बता रही थी, लेकिन कर्ण बलि क्या बताने लगा, जब छह बेटे हैं तेरे पांच के, छह बेटे हैं तेरे पांच के, क्यों प्राण मांगने है आई है। और बाणों का तो, बाणों का तो नाम कर्ण की तू री जान मांगने ए आई है, जान मांगने आई है। हे लड्डन सिंह राजबल मेरी, लड्डन सिंह राजबल मेरी, और हटके फेर प्रजा बनगी। मतलब कारण बेटे खानी आज कर्ण की माँ बनगी, आज कर्ण की माँ।